मम्मी पर का बानो कि आज हम बड़ी लेट से उठल बानी। रोज हम 4 बजे उठ जानी। आज हमरा साग बनावे के रखा ऐसे हम बड़ा लेट से उठल बानी। थोड़ा मन भी ठीक ना रखा तो आज हम उठनी हटे 5:30 में। 5:30 में उठनी है तो साग उग धुआत हुआ तो साग बनावत इतना टाइम हो गए कि काहे कि पतो है बेटी में फर्क नहीं खे कि हमारे पतो हो डिप्टी जाली बैंक में जॉब करेली तो एक कारण से हम भी फर्क ना करनी। बेटी से बढ़ के भी इनका के हम माने नहीं। सास के हर सास के चाहिए कि अपन पतोह के बेटी से बढ़ के माने के चाहिए। काहे कि बेटी तो चल जहन बेटी भी हमार काम के बाड़ी है पतोह भी काम के बाड़ी तो पतोह भी जिंदगी के सहारा रहल हाथ बटावे के चाहिए कि ई तो याद रही नु महसूस रही नु कि एक दिन सास हमरा के बहुत प्यार देले बा। अब जब देह ना चली तो हम कहाँ से करेम। लाठी पर चलम तो थोड़ी करेम ना करेम। ऐसे हर सास के करे के चाहिए। पतो हमार पूजा उजा कर देले बाड़ी। अब ए बेर से हम कपड़ा धोवम झाड़ू पोछा। आज बेटा हमार छुट्टी कैले बार उनकर सारा कपड़ा लाता उनकर भी बिछौना आज हम ही सेट करम। पतो के बेटा के हर काम हम करेम। आज के कहने के रउआ लोग के सब ब्लॉक बना के हम देखा दी कि इस हर सास के भी नियम बा पतोह से प्यार करिए। पतोह के भी नियम बा कि अपना माई से बढ़ के प्यार करिए कि दोनों बगल खुशी। बेटा लोग जी भी बा लोग जे भी उ लोग खुश रही कि उनका घर में खुशहाली रही तो सास बहू में झगड़ा होखेला तो पूरा दिमाग सब लोग के खराब हो जाला। ऐसे हर सास आ बहू सब कोई के मिल कर रहे के चाहिए। ननद भी बाड़ी तो उनका खूब प्यार लुटावे के चाहिए भौजाई पर। भौजाई के भी बहुत माने के चाहिए। ऐसे कतना प्यार भौजाई करी तो बदनाम रहला कि भौजाई प्यारे ना करे लगे। गीत ऐसा ऐसा बनल बारू के हम गीत गा के हम सुनाए बाजम इहे ब्लॉक में। आज हमार बाबू अभी डिप्टी ना अथी बजा तरन छोड़े। आज इनका मजा के दिन बा हमरो के घुमावे ला ले जइहन। पति देव हमार तो चल गल बारी। आज पूजा हम कर देले बारी उहे निधि अथी पतो पूजा कैली ह तो कहने की जो तो तनी जगा दे घर में कि सब तो भगवान के ऊपर बा। सब कुछ तो हमने के उन करे हाथ के बानी। हमने के कहे नहीं कि हई से ना हाउ से उहे लोग बनावे ला लोग उहे लोग बिगाड़े लग। रउआ लोग मनी प्लांट के पेड़ एगो लगा दे घर में लगावल अच्छा है ना होके तो बोतले में लगा दी। हाँ। मनी प्लांट एगो बोतले में लगा दी ना है बोतल में भी हम लगैले बानी छोटा पेड़ मनी प्लांट के है कि लगा दे हम ऐसा बोतल में। अगर बढ़िया बोतल ना मिले तो लिमके के बोतल में लगा दे हम। घर में के लगा बोला अच्छा है मनी प्लांट। ना बाहरी अब हमनी के बाहर में रहत नहीं तो कहाँ से रोज रोज मंदिर ना जा पावत नहीं। टाइम भी तो नहीं खे इतना नु रहत के मंदिर जाई तो ये से छोटा सा शिवलिंग भी हम रख ले बानी प्लेटी में वही पूजा करेनी। यही गति रउआ लोग छोटा चूंकि शंकर भगवान पार्वती माई रख ले बानी। तीज के व्रत हमनी के होखेला मशहूर तो तीज के व्रत के दिन चाही नु पार्वती माई के गणपति जी के चारों परिवार के चाहिए। एगो अब हम कार्तिक जी के ले हम खरीद के घर भर रहेला। एगो बजरंग बली के भी फोटो रख ले बानी। बाहर में केहू कहत ना राखी एगो माई के फोटो रख ले बानी ऐसे कि उनका राखे माई तो हर घर में रहे के चाहिए। सबसे पहले सब लोग से हम कहतानी पहले कुल देवी के कहीं भी बाहर में रही कहीं भी रही हमारे जौन गहना के डिबम बाड़ी उ कुल देवी माई है कि उनकारा के सबसे पहले हम पूजा करें कुल देवी माई के। सब लोग वो लोग करम कुल देवी माई के पूजा सबसे पहले कि ऐसे कि अच्छा हो खला। यहाँ का मौसम रउआ लोग के हम देखावत नहीं कि यहाँ के मौसम कैसन बा। यहाँ के मौसम ये सुबह सुबह हम एक पूजा कर ले बानी पतो तुलसी माई के भी समी के पेड़ में भी कर ले बानी। यहाँ बेल के पौधा भी लगा दे बानी छोट कि बेल के पेड़ तर जोत जरावल बहुत अच्छा होखेला। एगो छोटी छोटी गमला में लगा लेम जे भी बाहर रहता नहीं तो यहाँ ओड़हुल के फूल लगा देले बानी कि छोटा छोटा फूल खिलत रहेला अच्छा रहेला। यहाँ थोड़ा सा धनिया भी लगा देले बानी। यहाँ लहसुन भी लगा देले बानी कभी कभी। यहाँ प्याज भी थोड़ा सा लगेले बानी। अब ओड़हुल के फूल ई भी बहुत बड़ बा पेड़ इहो अब फुलाई के शुरू अब हो करता। यहाँ के मौसम इहे बा कि यहाँ उतना भी तो ठंडी नहीं थे ना ठंडी है बा ना गर्मी है बा सही बा मौसम अच्छा बा कि यहाँ के मौसम ऐसा नहीं बा कि यहाँ को ज़्यादा ठंडी नहीं थे ना ठंडी है बा ना गर्मी है बा सही बा अच्छा बाकी यहाँ के मौसम ऐसा ही बा।
झाड़ू उड़ लगावे वाला लोग अपना अथी लेके घूमत, सफाई करे वाला। हई हमार गुआंढी लोग वाले। भाई साहब आप तो पूजा बहुत करते हैं आप पूजा बहुत करते हैं। हाँ कि वो गमला ऊपर क्यों रख दिए हैं? वो धूपा के लिए? तो धूप नहीं लगता ना। अच्छा, धूप के लिए रखता है। धूप के लिए रखे हैं। हाँ, धूप नहीं लगा तो वो खराब हो जाता है। इधर का ना वो गांव के लोग करे, मौसम तो इधर सही है, इतना बिहार में बहुत ठंडी है। इधर थोड़ा ठीक है। हाँ चलिए, लेकिन ऊपर आपने रख दिए तुलसी जी ना, तो कलर भी अच्छा हो गया। हाँ हाँ, धूप मांगता है, बात तो ये। अपना कहने के अब जाते नहीं, हम घर के काम करे, हमारा काम बहुत बा। क्या हो ओ में सावर गोर, तोरा से पूछ ले सखिया हो, तोरा दिलवा के बा ते कौना बरता तू कैलू हो, बड़ा मिले भगवान। कार्तिक मासे नहैनी हो, गहन तवाड़ तुलसी के दियरा जरवनी हो, बड़ा मिले भगवान। तुलसी के दियरा जरवनी हो, बड़ा मिले भगवान। कार्तिक मासे नहैनी हो, गहन तवाड़ तुलसी के दियरा जरवनी हो, बड़ा मिले भगवान। के दियरा जरवनी हो, बड़ा मिले भगवान। इहे हराम रसोई नइखे टाइम मिलत भगवान के नाम लेवे के, तो खाना बनावत भी रहे के बा। नमः शिवाय गाते चलो, शिव ही गुरु है बताते चलो। रोटी भी बनाई भगवान के नाम भी ली। देखी ना, पतो चल गई ड्यूटी, तब रोटी हमरा बनावे के पड़ल ह ना, तो रहेली तो रोटी बनावेली। अब आदत छूट गल बा, रोटिया टेढ़ हो जाता हमरा से। चाय तो पिए नहीं, रहेली तो बनावेली, और ना रहेली तो खुद के बनावे नी। का करी, दोनों मजा ना मिली, एक को मिली, दोनों ना मिली। कैसा तो कहा जाला ना, कीर्तन कर लो जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। अरे अभी कामों बा तो वैसे का, लेकिन जले देह चलता तब तक ले अपन भगवान के नाम जपल ना छोड़े के। कीर्तन कर लो जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। भगवान के नाम भी ली, बेटा भतर के सेवा भी करी, और खाना भी बनाई। कि आज पतो चल गल बड़ी बबुए तो बारे करे खातिर खाना बनावतनी, हम अपना मालिक खतरा दोनों आदमी ला। कि मालिक तो ऐसे रोज घर में रोटी देवनी, पति से बढ़ के दुनिया में कुछ नहीं थे। पति सास ससुर सबसे घर भरला पर सोचेला, जेकरा घर में सास नहीं थे तो वो खराब बा। कि सास बिना ना शोभे घर दुआर, जैसे गीत बाटे कि लाल सिंदूरा बिना मंगिया ना शोभे, कोयला बिना बगिया ना शोभे राजा। गीत बा, लाल सिंदूरा बिना मंगिया ना शोभे, कोयला बिना बगिया ना शोभे राजा, बलका बिना गोदिया ना शोभे राजा। तो वही सास ससुर बिना भी घर बड़ा सुना सुना लागेला। एगो जेकरा घर में ननद बा, देवर बा, ओकर घर तो भरल पूरल बा, लेकिन उहो जे भाग्यशाली रहला ओकरे सब कुछ मिलेला, ना तो ना मिले। सासो ससुर के बा कि चौकट कैसे बा, चौकट आ केवाड़ी, चौकट बारी सास आ केवाड़ी बारी ससुर। कि यही से चौकट में लात लाग जाला तो लोग चौकट के गोर लागेला। कि गोर लागेला ऐसे कि चौकट सास आई, जौना ऊपर वाला बारे उ लामा का उ अथी बारे ससुर हुए। तो बात ही बा कि चौकट में कातना ठेस लागता, लाते लाते दिन भर चोट लागता चौकट के, तो उ कैसे सहतरी। तो वही ना सास ससुर कतनो बाल बच्चा गलती करला कुछो करला, लेकिन माई के कबो मन दुखी ना होखे।
थोड़ा सा मुंह से बोल दी डांट दी, लेकिन अंदर से कबो ऐसा ना कभी महसूस होई कि हम अपन बाल बच्चा के गोरियाई चाहे बोले। सब लोग के दिल ओतने रहेला जेगा हमार वही में सोचे नहीं सब कोई बात सब लोग बन के रही तो खूब बढ़िया। मम्मी हो बेटा हो का बनले बनी खाना? ए बेटा खाना आज बनाई है नु कि पापा जी साग ला कहले रहनी हा। अच्छा तो साग रोटी सलाद। मम्मी घी लगैनी है का? हाँ लगा देनी कनी के। हाँ चला कि भाई तोहर रोज कनिए तहर खियावेली लगा लगा के तो मम्मियों खियावता है। हाँ आज घरे बरता तो बना देनी है ये खाना। अच्छा बा हमरा देखे में तो अच्छा लगता मम्मी। जब हमारा बाबू के अच्छा लगी तो हमरो अच्छा लगी। तनी खियाएगा? खीरा बा साग बा और घी लगा। तनी टेस्ट देखा तो साग के कैसन बा खियाई मम्मी कि बाबू के तनी देखी तो हमारे बाबू कैसन कैसन बा। अच्छा बा मम्मी और रवा बहुत जो बनावनी खाना में। अच्छा बनावो नीनू। हाँ बाकी कैसे अरे अथी बा निधिया के मुंह पर कहिया कि हमार ऊ निमन बनावला हम खुश होई। अच्छा बनू तने अब हमू चाय लेके आ जाता नहीं। लेके मीठा के वो। हाँ हम तनी चाय पी लेता नहीं आ चाय पी के अथी करम। प्याज ही कैसे देला? 53। अच्छा तब तो ठीक तो बा। अच्छा देला ना 50 के 3 किलो। ये तो लॉटरी लागल बा का दो। आज खाना बनाई दे बनी। अब हम अपना घरे खाना एबर दे देले बनी गाजर के आ खीरा के सलाद आ ये अपन बिहार के मशहूर बा रायता भली मरो बनाई लौका के हई रायता बाटे कि लौका के रायता बनैले बानी आ रोटी साग आ ये बेर खाना बना देनी है कि अथी बा खाली लोग के ठंडी में साग बहुत अच्छा लगेला। आ बिहार के रायता बा हम बराबरे 2-4 दिन पर बनाओ तो ही रहनी थोड़ा थोड़ा कि हमरा घरे कोल्ड स्टोर के प्रॉब्लम न बा। कहाँ उनका के घी लगा के रोटी देले बानी। हम अपना घरे मालिक के ना देवे नी घी लगा के रोटी कि कोल्ड स्टोर जकर बढ़ल रहला ओकरा तेल मसाला मना ही रहला वही के चलनते बनावे नी कि रायता कि रायता खाएम तो अच्छा भी उनकरा हो जाई आ तेल मसाला से उतना अथी ना रही। साग सलाद ये आज के खाना बा। हम अपना खातिर तो यह बनौले बनी कि हम चाय बहुत पियनी कि ठंडी के दिन में हम कप में चाय पियनी। गर्मी के दिन में गरम के दिन में कप में चाय पियनी और ठंडी के दिन में हम गिलास में पियनी कि ठंडा जाइए चाय तो ऐसे स्टील के गिलास में पियनी। आज के ब्लॉक ये इतना रख अब अगला ब्लॉक में मिलल जाई। सब लोग के धन्यवाद।